ए करू तू पढ़, हम सुना है, याद हो कि ना। ता से तबूतर, था से थलदोस, गा से गधा, घा से घाली, आला से तूथना। अरे करीब तोरा तोतर लगा तोता जलमने में ना छोड़ कल तोतरवा। देखता हिया हम भदवाने पल थे आई लिए है। ए हल्ला करेगा तू लोग। Good morning sir. Oh no. Good morning, good morning. बैठो बैठो। अरे कल जो हम टास्क दिए थे याद करने के लिए, सब याद करके लाया है? Yes sir. Oh no. चलो उठो तुलसी बाबू। Yes sir. चल बताओ, पूत मांगे गेनू और भतार देले आइनू, ई मुहावरा के अर्थ बताओ। ई मुहावरा का अर्थ होलन सर, ये मेहरारू ले मर्दाना हले, ओकर एको बेटा ना हले, तो बेटा मांगे खातिर पूजा पाठ करे गए हलथी, तो आवे बाकी मर्दानवा के धक्का लगले तो मर्दानवा मार गेले, तो वह मुहावरा बन गेले सर कि पूत मांगे गेनू भतार देले आइनू। धन्यवाद, बहुत बढ़िया जवाब दिया तू। तू उठो रे कारू। दीथाल पुथिए। Oh no. चलो तुम बताओ कि दम नहीं है और बम फोड़ता है, इस मुहावरा का अर्थ बताओ। दैथे तो तंदोल आदमी है ने थाल, उ बड़ी फतल फतल बोलता और बड़ी डाली देता, और दू फताता बैठ दा है ने थाल, तो उ से थोद हो जाता, ओले टहल दा है दम ना हो बम फोला है। वाह कारू, वाह वाह वाह, बहुत बढ़िया जवाब दिया, thank you. बैठ जाओ। चलो अब तू उठो रे भैंसमारा। Yes sir. Oh no. चलो तुम ही बताओ कि शीशी में शीशी और शीशी में तेल, इसके माध्यम से कवि क्या कहना चाहता है? हम नहीं जानते हैं सर, आप ही बता दीजिए ना। तू लोग में से कोई बतावेगा रे? नहीं सर। Oh no. जैसे इसके माध्यम से कवि कहना चाहता है कि तेल को कैसे सुरक्षित रखा जाए, तो छोटा शीशी में तेल भर के रखो और बड़ा शीशी में उसको डाल दो, और शीशी है फूटने वाला सामान, तो फूटेगा तो बड़े शीशी ने फूटेगा, उसके अंदर जो छोटा शीशी डाल के रखा है से न फूटेगा, तो तेल तुम्हारा सुरक्षित रहेगा। सही से वो बोला है कि शीशी में शीशी और शीशी में तेल। ए भैंसमारा, तू तो नहीं बताया, तो आज एगो तू शायरी सुनाओ। एगो शायरी कहियो सर, हंसवाना ने। अरे हंसेंगे काहे ला, तू सुनाओ ने। अरे कोई नहीं हंसेगा। भांग मांगे दूध मलाई, गांजा मांगे घी, दारू मांगे जूता चप्पल, सोच समझ के पी जुगीरा छारा रा रा रा। अरे चुप दतवा किशोर, आप ये ना बोले थे कि कोई नहीं हंसेगा, जे बेचारा के समझ में आया से बोला। बैठ जाओ भैंसमारा, बैठ जाओ। चलो दीना तुम उठो तो। हाँ सर पूछिए। Oh no. चलो तुम ही बताओ कि कल मकर संक्रांति है तो कल छुट्टी रहेगा, तू लोग को पता है न रे? Oh shit, oh shit. Yes sir. तो दीना बाबू ये बताओ कि मकर संक्रांति के दिन चूड़ा मीठा तिलकुट दही दूध क्यों खाया जाता है? चूड़ा मीठा तिलकुट दूध दही खा जाए न सर, मजा है। मजा तो ऐबे करता है, लेकिन तिल संक्रांत क्यों मनाया जाता है? ना जाना ही सर। चलो बैठो, ना पता है तो मजा आता है से पता है ना। चलो कौन बतावेगा रे कि मकर संक्रांति क्यों मनाया जाता है? यस सर, हमरा पता है। Oh no. ओ तुलसी बाबू चल खड़ा हो, बताओ तो कि मकर संक्रांति क्यों मनाया जाता है, ये सबको बताओ। मकर संक्रांति क्यों मनाया जाता है तुम लोग को पता नहीं है रे? सुनो ध्यान से, मकरा मर गया तो उसको आत्मा की शांति के लिए मकर संक्रांति मनाया जाता है। बस गधा कहे का पता नहीं तो क्या बोले रहता है बीचों में फटर फटर, यही मकर संक्रांति मनाया जाता है। गलत जवाब है सर, हम वो पता नहीं कल मकरा के बच्चे मर लो। चलो चुप रहो, मकर संक्रांति क्यों मनाया जाता है हम बताते हैं, सुनो चुपचाप। मकर संक्रांति के दिन सूर्य सूर्य भगवान जो है जो मकर राशि में प्रवेश कर जाते हैं और इस दिन दान पुण्य करना बहुत ही शुभ माना जाता है। और मकर संक्रांति के दिन तिल खाने से आदमी एक जौ बढ़ता है और उसको पाप कटता है, इसलिए मकर संक्रांति मनाया जाता है। एक मिनट सर, तिल कैसे खाते आदमी? वो तो शरीर में रहा है। अरे तुलसी बोलेगा सलाम खाई फालतू बकर बकर नहूर देंगे मुँह में कि घाय हो जाएगा। हम वो तिल के बारे में बात कर रहे हैं जो शरीर में रहता है, उसको आदमी कैसे खाएगा। हम वो तिल के बारे में बात कर रहे हैं जो तिलकुट में और मस्का में रहता है, उजर उजर छोटा छोटा, उसको मकर संक्रांति के दिन खाने से गरा गोचर कटता है और आत्मा को शांति मिलता है। हम समाज के लिए लेता सर। काची बोला रे? Oh no. नहीं सर, कहे कि हम बढ़िया समझ गए। ओ समाज गनी से कहे था नहीं, हमरा सुने में लोग ले था सर कहे। ना सर, हम ऐसे बोले, हम पागल ही सर। Oh no. चलो तो आज का क्लास यहीं पर समाप्त होता है। छुट्टी और कल भी छुट्टी रहेगा। हैप्पी मकर संक्रांति का। तो चूड़ा दही तिलकुट मस्का खाना और बचेगा से बक्सा में नहीं बंद करना, हमरा ले आना। Thank you sir, bye bye. ए रे देखी ने लेथा सर के साइकिल वाला हवा ये खोल दिया। हाँ ले खोल दे बदी मादा आईता। ये तल भाद हो दिलाओ देखतो तो बदी मालता। जा बोले ले साला फिर लगा हो गले साइकिल पंचर, सब तो हवा निकलल है। कैसे पंचर बनावा हमरा समाज में ना आवे, भोरी ने बना करके ले लिए हैं। अब एनो पता नहीं केकरो ही पाइप मिला हवा दे वाला कि ना मिला है, नहीं तो रोड तक पैदले जाए पड़ते, हमरा बड़ा फेरा है। ले जा बेच के पैसों से चूड़ा मीठो तिलकुट ले ले यहाँ। दही बिके के पत्ते ना हो बावन गौर बता दे। हाँ बिकतो ता। बाजी आज ने दही बिकते ते कहिए बिकते बाजी, जहाँ ना चूड़ा मीठो खा ले तो लेवे कता थी लुटा जी तो। अब लुटा जी तो की कहो तो सीजो तने पता चलाओ, ऐसी तो लगाओ को खाई था। तू ले जाओ ना बाजी सब लुटा जी तो 10 दिन से जमा करते थे फफाई के ना है। ले तुलथी लगा तुलथी तो था ही ले तला तुते ही ने ले। भाग झोला तू खाए से दे ही। ताले दूध बोलाई ले जीते दे था दनी तल्ली चले गल थे दूना दिलियल तोला। भाग झोला लिटी ने हला चूड़ा नहीं हला। अरे तुलसी इधर से चूड़ा हमरो देहिन रे, हमरो देहिन रे। केरोटा मिलता हो ना दमी तल्ले कोई ना खाता। आगे मैया के बापा मन से चुड़वा गिरा दल के तेरे तुरा बात भैया। No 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 no. ओए गे मैया ले लीलवा लाग गेले खा ले चूड़ा मिठाई रे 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 केकर बाल बच्चा रे तोरा गंगा मैया लुटाओ तो हमरे में ढाई मार लगाओ रे रे धदाल चल थे रे। सब दहिया गिरा दल के चाचा ई सुखाड़िया के बैठो सुखाड़िया के जाके पंचायती बैठो डर ले। लेवे करबे यही और 5 किलो दही ले बप्पा, यही बेच के लेकर के चूड़ा मीठा लावे लाए। आप कोची लेके जिए जाए सुखाड़ में तो चतावा है। ओह नो। हां जो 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 जाबे कर। घरे कोई है बाबू? हां घरे है। कोची कहला गुरुजी? ओह नो। कहा ली कि पाइप हो जरा हवा दे वाला देखा ना साइकिलवा में निकाल गेले है। हमरा ही पाइप कहाँ से ले गुरुजी, हमरा इनका साइकिल उकिल रखा थीन। ना पता चल रही से शैली के इनका ही पाइप मिल जी तो चल जी भी, अब ना होते तो पैदल रोड तक। पैसा कमा गुरुजी तैयो टूटल साइकिल से घुरा, गाड़ी ना लेवल जाओ। लेबे लेबे गाड़ी जी, गाड़िया बिना ना बना है, गाड़िया तो लेबे न पड़ता है। ओह नो। कई साल से तो देखे थी साइकिल में सब लेवा कहिए चल जी वो ऊपर तब। हाँ ठीक है, ऊपर ही गाड़ी चलाए वो सवारी ढोवो। आए हो सुखाड़ी भाई अपन बेटवा के संभालवे कि ना संभालवे, यही पर गाड़ी गुप्ता कर आओ तो 10 का दातुन की गाड़ी गुप्ता काहे करा है। काउची हो गेलो भैया, बड़ी गर्म ऑयल ही। और काहे की गरमाल ही तोरे को बेटा रहते हो। हम जाए थे दही बेचे कि बेच के चूड़ा मिठा तिलकुट लाम से तोरे बेटवा धक्का मार के सब गिर गेला, एक डर के दे है। अरे बाड़ी छौड़ा घरे बहरे बदमाशी करा है हो, जेकरो से भला सेकरो से बिगाड़ करावा है। अच्छा आवे दे तो ओकरा हम पूछवाओ। पूछबे कोची गेबे के लगता हमरा 10 किलो दही के डंड रहे त कल 10 आदमी बैठाइबा। ओह नो 10 आदमी काहेला बैठेबा भैया, अब गिराइए देल के त गलती मानत नहीं हो। गलती माने से खाली होई तो सुखाड़े भाई, वही बेच बाज के हमरा लइकन के चूड़ा मीठा तिलकुट लावे ला है, कहां से ले तुम ही बताओ। अच्छा बोला ने कै किलो दही हलो बापा, हमका ना कहे थियो तोहरा देवेला नी। 10 किलो दही हलो और 200 के पतला, ऐसा टेलको पतलो न फूट गलाय। अरे जान बूझ के तो नहीं है टेलको, त अच्छा जाने देबो का कहियो। ला बाजी खाला ना चूड़ा मीठा जरा साज नहीं है मैं खाए के तो खैला ना। अरे लावे ने जरा सा खा लिया, हमरा मीठका का पाचा हाला नियम है तो जरा दहिया दे दी है। दे लो दहिया बाजी लाने। ओह नो और सब लइकन बुतरू खा लेल तो बड़का कहाँ हो, भोरे से दिखाई न दिल को है। नहा धो के भोरे चूड़ा मीठा खा के छाता पर रोप के सुतला तुम लगे बुखार आ गले, डॉक्टरवा के बुला देता हाल। अरे डॉक्टरवा के कोची बुला देते, ठंडा के दिने है तो नहाइले चूड़ा मीठवा खेल के तो ठंडा लगे होते तो अपन ओढ़ फोड़ के सुते ले सुते दही। और कहे जी सब पलवा तोहरे पर उदियाल हो, लॉकडाउन गला तयो के ना वाला। ए करवा पगल नियन हमें ठंडा लग जेता है और दुकान से लाओड़बा। कौची होलो जी हमानी के ठंडा ना लगे तोहरे बड़का ठंडा लगाओ, तबीयत खराब हो तो बुला दे डॉक्टर के। बुलाए न बप्पा के त काहे के रह कौचो ले भौजी होते कौची जी लगा इनकर तबीयत खराब है, कुछ बोलवे ना करथिन, जा करके बुला लो तो डॉक्टर के। कहाँ जाय छी तुलसी? चलने जाय छी डॉक्टर साहब के बुलावे, भाई के तबीयत खराब है। ए डॉक्टर साहब कहाँ जाते, चलन हमारे घरे पहले, भाईवा की तबीयत खराब है। भाईवा की तबीयत खराब होने तुलसी की भौजैया के पूछनियल सही से है। डॉक्टर साहब का मजाक करते, चलन जल्दी भाईवा की तबीयत खराब है। ओह नो अच्छा चल चल तब पहले तोरे ही देख ले। डॉक्टर साहब के बुलावे ले भेजनी है गे, सही बड़का बाबू की तबीयत खराब है। हाय ना हाय कुछ बोला थून कने हो तुलसी। ओह नो चलन डॉक्टर साहब कोठवा पर रहता। का होलो हो उठे रे, बुखार लगल आओ। ओह नो लेने थर्मामीटर लगाओ न त हु कोची करा। हमरा को जानवर तो डॉक्टर का ये सोगना रे। अरे बाप रे बाप ऐसे कराओ हो। उठा उठा डॉक्टर साहब समाज गेल बप्पा फिर हल के भूतो लगलो तो हम बजे रे। कोची होले डॉक्टर साहब चेक कैल हा। अदूत महाराज तने कोची चेक करियो, खड़े लात मारा हो। चेक कोची करे कहा जेकरा का तबीयत खराब है लगा फिर हल के भूतवा कहा, देखा डॉक्टर साहब के मरल से फेंका गेल थी। भूतवा धर लेल के जब जब पराबिया कुछ आवा है तेकरा आना जरूरी है के है, पूछी तो पहले एकरा बढ़िया से। हमें करिया रवहिया ई खैल को चूड़ा मिठवा तो हमरा काहे न गिरैल को। यारवा ही तहिया का झाल बजावे नहीं है और तोरा कहीं कोई जगह ना मिला, अपन काहे न बापा भाईवा पर आई, ई तोर कौन हो? कौन हो ये हमारी यारवा, राम साथ है ले जबाओ। तेरी भला के ऐसे करा हो, कौन है जी? ओह नो अरे डॉक्टर साहब ई बोधी भाई के बचवा न मरला चोर सड़क एक्सीडेंट में, वही एकर यार हले बचपन के, और जब कोई परबिया आवा है खा पिया है और ओकरा नहीं गिरावा है एकर पिठिया धर ले है, वही है औ का। हाँ, धर ले भुराठी वही या उही उही करा नहीं है ना कौल छिले। अरे बाप रे बाप बड़ी खतरनाक भूत हो बाजी। ए जैसे है ना है तू भली मन सोचे तू चल जो, का तोरा कहे ला हो का तोरा खैमा पीमा से तू खा ले और चल जो चूचा तू भली मन से कि लगाइयो हम अपन मन तर। Oh no! ना जीवा बनेसा तू लगा ले मंतर देखा कैसन तुम मातरा बप्पा। सही कहल गेले कि साला जिंदा में जे रहतो सुधा से मरे के बाद में राड़ हो जा है। जिंदा रह ले तो साला कहनो हमरा सुबेरी बोली ना बोला ले देखी तो बिनेसरा का है हमरा। जेकर हाय निर्बंसा निर्बंसी के सेकरा है कोई ना जाए हमरा ही कोई ले आवा है हम ही एकर होंडिया खाई ले जाए बोला होकर बापा के। Oh no! अरे बापा का काहे कि ओकरा जा करके धार लिया लाओ तेलवा पा के हमरा कानवा में देवे दे। Oh shit! Oh shit! बापा ना कहे तो छोड़ दे छोटा सान यार की बैठाई थे अपन सिरा पीरा पर। अरे बैठाइले ना होते अपन सिरा पीरा पर तोरा कहे से आज तिल सकरात हले सब भूत भागला थू होता अपन चूड़ा मीठा खा ले जाने तने की। हाँ सही कहे बापा लाओ चूड़ा मीठा खाई बाप। तेरी भला करी तू पूरा चुड़वा सल्ला के देन बाजी चुड़वा। एरा हम चुड़वा देवे कि हुरवा देवे देखी ना अभी हम पढ़े थी न मंतरवा रुके न जरा। ओम भोड़ भोड़ियम जजमानी यहाँ महाराज प्रधानमंत्री मुख्यमंत्री रक्षा मंत्री स्वास्थ्य मंत्री वित्त मंत्री जिला पार्षद मुखिया पंचायत समिति पंच सरपंच वार्ड सदस्य दोहाय महाराज दोहाय महाराज दोहाय महाराज छू ले एकरा पकड़ के दे जाए जो तो कनवा में तेलवा रे कतो नहीं भागा है इसे। पकड़ा तो डॉक्टर साहब ये देना पकड़ तो रे ले दे ने कितना बरियार भूत है से हम पकड़ा नहीं आओ। Oh no! जरा सतार के रही भैंसी ने झोरा मारा हो। ले एरा में डाल पकड़ ले नहीं ये का तो कैसे झोरा मारा ऐसे हमें राज बताइए न दहिया। Oh no! ऐसा ऐसा हम बड़े देखा रहते। हाँ तू गोड़ तोड़वा दो बाजी ना मन तो ले चल भगता कैसन तेल पढ़ाई हो। अरे साला तेलवा पढ़े के दोष है जे आदमी मंतरवा ऐसे पढ़वे न करे तो चापवे न कहनी बढ़िया से कानवा में दे करके की। Oh shit! Oh shit! बादा मार देता ने खड़े उठा के बिक दिया तू ही दे न ता। अरे साला तोहनी जवान से तो तोहनी के बाते ना हमरा बुढ़वा के कोची बाते फेंक देला के उठा के तो बच्चे गोड़ा टूट गल तो फेरा। चूड़ा मीठवा लाओ जल्दी के। हाँ महाराज तेने जब चूड़वे मीठवा मांग रहे थे तो खिला दे है ना जी चल जीते। Oh no! ना डॉक्टर साहब समझे था बात के भूत के जितने खिलाते पिलाते रहा तू बार बार आई तो अबरी एकरा हम ऐसी चलाना है चाहे जैसे जाना हो तो ले चला भगता भाई। Oh shit! Oh shit! चल उठाओ तो ले चले अरुण पकड़ चल तोरा ले चले बहुत घुमा होला। ना जीवा से बापा येरा साथे लेके जीवाओ। अरे पकड़े पकड़े ने साला पकड़े जाए जो रे शैतानवा का हिंद्रा कुइया में गिरा करके जान ले लेते बप्पा। चढ़िन त काहे के एकरो सटे दे है। प्रणाम भगत जी। प्रणाम प्रणाम का बात है जी? देखा ना हमार बचवा कोई साला शैतान पकड़ लेके से भागते न है बड़ा परेशान कैले। Oh shit! Oh shit! तू अपने झाड़ फूक करा जी तोरा से ना भागलो। अरे हमार मंत्र तो फेल हो गलो भगत जी देखा ना तू अपन मंत्रवा लगा करके बड़ी जबर है एकदम नहीं मान रहे कहा कि ले करके जीवो। अच्छा बुलाओ बुलाओ ना देख ले अभी ना क्यों थी। लावन बाबू लावन चाचा डालिया उलिया लैला है। Oh no! हाँ ले लिए है कल ने देखा ना। अच्छा बैठो यहाँ लगाओ तो रे चला एक ताल। सुमरे जे लगली रे डकवा दिल गुजरातावा रे और सुमेरे काला कतवा रे जान और के बेरिया रे डकवा होवना सहाइया रे कासु तलहाई पारा बतवा रे जान। जिस खूटी बताता है कि पहाड़पुर रेलवे स्टेशन से ये भूत चला है और टेम्पू पकड़ के हाटी फैक्ट्री उतर के आपके गांव में घुसा है और ये एक नहीं चार चार गो है। तुरी भला करे भूत वो ट्रेन चढ़ा है। अरे चुप रहने सारा तोरा का पता हो ठीक है कह रहे वो नहीं छोड़ा मार ले है। Oh shit! Oh shit! ए तोरा यही में खरिया था के शरीर छोड़ के चल जो न तो बुरा गति कर देबो। तोरा नियत बाटी भागा देखा लियो बात। बाप रे बाप बहुत हरामी भूत हो चला हल्के में ना लेना ले तो डरबे तर। तुलसी मोटके भागतावा के दिल की काच दबर कुल भगताइये गांव में घुसा दिल की। ए बिंसर जी एकरा झुलावे पर तो एक एक करके निकाले पर तो 3-4 गो हाथ। अब जैसे करा बप्पा, अब तो तोहरा बिरिया माले ही, जब तोहरा से ना भागते तो केरा से भागते। आ तेरा के बीच बीच भूत के हम लात खेले, ये मर्दा ने कितना मारते हम देखा नहीं है। चला निकाल डफाली, कितना झूला है देखा ये। हम ऐसे ना जीवो बप्पा, बिना चूड़ा मीठा खाइले। चूड़ा मीठा दे दे हम चल जीबा। चूड़ा मीठा मास के खा करके तो तोरा चस्का लगल, रुक ने तोरा हम दवाई देत नहीं आओ। ये सब लोडे सुधरे ना चलते बप्पा, हमें चूड़ा मीठा खिया दे। दिल के दिन फिर दिल के एक चोट और दिल के फी मोट के की साला हमरे मारबे करा है, लगा हमरे पर जीत लगा के। देखला भगत जी कहला तोहरा से ना सुन लो, तोहरा तो बेल बेले लो तो हमरा से का सुनते हल। अच्छा रुका, ये भूत है ताहू भागते ही है, लगाओ चला एक ताल। जरा सा ठहर के रहिए गुरुजी, ऐसा न मुंह कन बैंड कर दो। नदिया किनारे हमारे मत को देखा, नदिया किनारे हमारे मत को देखा, कतल कमर है लामे वाला, गया चारा उड़ावा है रोमाला रे, चारा उड़ावा है रोमाला रे, नदिया किनारे हमारे मत को देखा, नदिया किनारे हमारे मत को देखा, कतल कमर है लामे वाला रे, चारा उड़ावा है रोमाला रे, बाप रे बाप, इतना ताव से गावा बजावा है न भगत जी के हमनी झूम जाऊं। झूम तो यहू जा रहा है, लेकिन बकार ना दे तो भगत जी कुछ उपाय करो ना। खेले जाए कितना खेलते हैं, ये नहीं है बंद के किधर साथ जाएगा किधर। चलो हमें तो खिला दे बप्पा, चल जीवा। अरे रूप बड़ा का तो चुड़वासा नहीं, तेरा चूड़ा मिलता वैसी छोड़ के जाए पड़ता। Oh no! बिना चूड़ा मीठा खाई ले तेरे बापों से न जीवाओ, लगा ले मन तक तू कितना लगा वही। मोटका भक्तवा दम नरमा गेले ना देना। नरमाइते ना बे बेचारा के दे दिल के दू बार काच काच। मोटका के मारा इस बड़ी मजा आओ दिनो। आओ तिति तिति बेटा रे, जंगल हो झाड़ हो नदी हो पहाड़ हो शहर हो बाजार हो गली हो गुची हो, पूरा राउंड लिया। चेला इलाज के भूत बात से नहीं मानी, लगा है नौहारा लगा ही पड़ी। कैसन तो नहर बहाव तेरी भला के फिर दिल के रे, दिल के केरा दिल के रे मोटके के। आहा अगे मैया गे, अरे चला एक शकल लगा तो रे। अरे तारा दिलियो गोला बाबा माघी डोले पानावा में दिलियो हो मालिका खातो है बा, दिलियो गोला बाबा माघी डोले पानावा में दिलियो हो है बाना दे हाथे माँ खातो है बा, दादा खेला दादा नारा में लावा हो माले है बाना दे हाथे माँ खातो है बा। आ आओ बेटा बकार दे दे बड़ी तो मारना है। थू। Oh no! थूक ना फेंक मोटका, चूड़ा फेंक चूड़ा। ए चूड़ा ना छुड़ा, चल तो छुड़ा छोड़मी की नहीं रहा तू भले मन से। मार दे में तू हमरा। No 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 no. ए महाराज शांत रहा महाराज, जे खोजबा से तोहरा हम देबो बप्पा। काहे हमर बचवा के पानी अइले है, आराम से रहा, शांत रहा, शांत रहा बप्पा, शांत रहा। गुरुजी गुरुजी ठीक है। अगमैया अगमैया मत पूछेला, लगा खत्म कर तो हमर खेला। गुरुजी छोड़ा एकरा चलावा, जिंदगी रहते तो बड़ी भक्ताई कर ले बप्पा। महाराज ज्यादा बदमाशी ना करा, देखा तो सब भगत जी के मार धरा से कह रहे थी जे तोहरा खोजबा से हम देवो बप्पा खासिया भेड़वा, आराम से तू खाली बैठ। हम खासिया भेड़वा ना खाइले, हमरा चूड़वा मिठवा खिला दे बप्पा, हम चल जीबाओ। तो निकाल जो जबरदस्ती कर था जी, वो कारण चूड़ा मिठा खा के हम चल जीबे तोरा खिलावा। महाराज तने मार दल को तो गोड़ा टूट गल तो लीलवे लग जीतो। ऐसन बातें हो तो हमनियों से पार ना लगतो बप्पा, सब दिन हमारे भूत के नचावा लिया और ये हमनिए के नचैले हो। जो जा करके भागा जी से चूड़ा मिठवा लेकर के आओ तो, और देख खिया करके जाओ कि ना। अरे जाही न थे थुनवा कोची देखाई, भागा जी चूड़ा मीठा तिल कूटना होता है, जरा से लेकर के आई ने खिलाओ चूड़ा मीठा बप्पा, जब यही लावे करे तो नहीं मानता है। ला बिनसा जी भी पीवा। अरे लावा लावा ने जाना, हर बार एकरा इसी सतावल करल कराए, लेकिन इतना नहीं करा ले पहले, अब ये जोर जबरदस्ती कर रहा ले। चल जीतो ने अबरी पीने सर जी, ते एकरा तावीज एगो बनवा के पहनवा दी है त कहियो न धर तो। ए लेखो छुड़वासले दिखा के जो। आप तो चूड़ा मीठा तिलकुट खा लेला महाराज, मत परेशान करा हमार बचवा के, चुपचाप चल जा बप्पा। अब हमारा आत्मा जुड़ा देना बप्पा, भगत के निकलाओ, एक बार खाली हमार भोजपुरी गाना सुना दे, हम चल जीबाओ। सब तो करबे कैला भगत जी, अब लास्ट में कहे थे कि हम भोजपुरिया झुमटा सुन के जीवे, ते को जरा गा के सुना दे बप्पा, नहीं तो ना जीतो। शुरू कर चल, आप क्या कराएं, सब दिन भूत के पास में कराएं, आज भूत के पास में ही शुरू कर। जा महाराज, अब ज्यादा तंग ना कर है। आए बाजी यहाँ सब कुछ कर रहा है, ओकरा कुछ होले। देखला है ना भगत जी, शैतानवा गेले ते कैसे बोले लगले, कुरवा तोरे चलते चले ये दौड़ल भोरे से, अब कहाँ केकरा कोची होले, जो चुपचाप घरे कपड़ा लता चेंज करके नहा धोले।